नमस्कार, कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत। आज रक्षाबंधन, भाव बहिणीला पवित्र बंधनाचा सण। सगळे वीक्षकांक रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमेच्या म्हणल्यार सुता पुनवेची आमगेल्या चॅनलातर्फेन हार्दिक शुभेच्छा। आत पळया आयचे खबरो। कर्नाटक मुख्यमंत्र्याविरुद्ध राज्यपालाल्या वर्तनाचे खंडन करून कारवारात काँग्रेसाले आंदोलन। कारवार उत्तर कन्नड जिल्ह्याच्या जिल्हा केंद्र कारवारात काँग्रेस प्रमुखातर्फेन जिल्हा पालकमंत्री मंकाळू वैद्य हेमगेल्या नेतृत्वात आंदोलन। कारवारच्या मित्र समाजाकडच्यान सुरुवात झालेल्या या रॅलीची शहराच्या प्रमुख रस्त्यावेल्यान मिरवणूक काढून जिल्हाधिकारी कार्यालयात येऊन जिल्हाधिकारी मार्फत राष्ट्रपतीक मनवी दिली। जिल्ह्याच्या सगळ्या तालुक्यातल्यान कार्यकर्त्यां हजेरी लावून या रॅलीत भाग घेयलो। आंदोलना वेळार कारवार शहरात जागजाग्यार कडक पोलीस बंदोबस्त दवरिली। ಆದ್ರೆ ಯಾವುದೇ ಇನ್ನು ಮುಂದೆ ನಿಮ್ಮನ್ನು ಯಾವತ್ತೂ ನಂಬೋದಿಲ್ಲ ಬಿಜೆಪಿಯವರನ್ನ, ಮತ್ತು ಈಗ ಕಳ್ಕೊಳ್ತೀರಿ ನೀವು ಅನ್ನೋದನ್ನ ನಾ ಈ ಮುಖಾಂತರ ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ಇಷ್ಟಪಡ್ತೀನಿ। ಯಾವುದೇ ಕಾರಣಕ್ಕೆ ನಮ್ಮ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಗಳ ನಾವು ಸ್ವಇಚ್ಛೆಯಿಂದ ನಮ್ಮ ಪಕ್ಷದಿಂದ ನಮ್ಮ ರಾಜ್ಯಾಧ್ಯಕ್ಷರು ಡಿ.ಕೆ. ಶಿವಕುಮಾರ್ ಅವರು ಮಾರ್ಗದರ್ಶನದಲ್ಲಿ ಇವತ್ತು ನಾವು ಹೋರಾಟವನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ। ನಾವು ಇದರಲ್ಲಿ कारवारात श्री नुलिये चंदेय हेमगेली जयंती साजरी। कारवार सोमवार 19 ऑगस्टाक सकाळी 10:30 वाजता कारवारच्या जिल्हाधिकारी कार्यालयात कारवार जिल्हा प्रशासन, जिल्हा पंचायत उत्तर कन्नड, कन्नड आणि संस्कृती खाते हेमगेल्या जोड पालवान श्री नुलिये चंद्र हेमगेली जयंती साजरी केली। ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಆ ಅವಕಾಶಕ್ಕೆ ಸನ್ಮಾನ್ಯ ಶ್ರೀ ಆರ್.ವಿ. ದೇಶಪಾಂಡೆ ಅವರು ಆಡಳಿತ ಸುಧಾರಣಾ ಆಯೋಗ ಕರ್ನಾಟಕ ಸರ್ಕಾರ ಅವರು ದೀಪ ಪ್ರಜ್ವಲಿಸುವುದರೊಂದಿಗೆ ಈ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಉದ್ಘಾಟಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ। ಶ್ರೀ ನುಲಿಯ ಚಂದಯ್ಯನವರ ಜಯಂತಿಯನ್ನು ಉದ್ಘಾಟಿಸಿದ್ದಾರೆ। ಅವರಿಗೆ ಸಹಕಾರವನ್ನು ಮಾನ್ಯ ನಮ್ಮ ಉತ್ತರ ಕನ್ನಡ ಜಿಲ್ಲೆ ಕಂಡಂತಹ ಅತ್ಯುತ್ತಮ ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿಗಳಲ್ಲಿ ಒಬ್ಬರಾಗಿರುವಂತಹ ಶ್ರೀಮತಿ ಕೆ. ಲಕ್ಷ್ಮೀಪ್ರಿಯರವರು ಸಹಕರಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ। ಅದೇ ರೀತಿ ಕ್ರಿಯಾಶೀಲ ಅಪರ ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿಗಳಾಗಿರುವಂತಹ ಶ್ರೀ ಪ್ರಕಾಶ್ ರತ್ಪೂಸರ್ ಅವರು ಕೂಡ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಸಹಕರಿಸಿದ್ದಾರೆ। ಅದೇ ರೀತಿ ಉಪನ್ಯಾಸಕರಾದಂತಹ ಶ್ರೀ ಬಿ.ಎನ್. ಸೂರ್ಯಪ್ರಕಾಶ್ ಪ್ರಾಂಶುಪಾಲರು, ಕಲ್ಪನಾ ಶಿವಕಲಾಲು ನೃತ್ಯ ಶಾಲೆ ಕಾರವಾರ ಅವರು ಸಹಕರಿಸಿದ್ದಾರೆ। ಈಗ ಪುಷ್ಪ ನಮನವನ್ನು ಮಾನ್ಯ ಹಿರಿಯ ಹಳ್ಳಿಯಾಳ್ ಕ್ಷೇತ್ರದ ಶಾಸಕರು ಹಾಗೂ ಆಡಳಿತ ಸುಧಾರಣಾ ಆಯೋಗದ ಅಧ್ಯಕ್ಷರು ಅಂತ ಮಾನ್ಯ ಆರ್.ವಿ. ದೇಶಪಾಂಡೆ ಸರ್ ಅವರು ನೆರವೇರಿಸಿಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ। ಜಿಲ್ಲಾ ಪಂಚಾಯತ್ ಕನ್ನಡ ಮತ್ತು ಸಂಸ್ಕೃತಿ ಇಲಾಖೆ ಉತ್ತರ ಕನ್ನಡ ಸಹಯೋಗ दांडेली गृहमंडळी विरुद्ध जावचे 19 ऑगस्टाचे आंदोलन तात्पुरता स्थगित केले। दांडेली शहराच्या समग्र विरोधी संघर्ष समितीतर्फेन सोमवार 19 ऑगस्टाक नगरसभे कार्यालयात आंदोलन जावचे तात्पुरता पुढे ढकलला असे समिती अध्यक्ष अक्रम खान यांनी कळयला। दांडेली शहरात गृहमंडळीतर्फे G+2 998 घराची कामगिरी वेळेचे दालना जावन अर्जदारान संबंधित सगळे अधिकाऱ्याक 19 ऑगस्टाक आंदोलनाचो इशारो दिल्लो।
हेचबद्दल गृहमंडळी, जिल्हाधिकारी, संबंधित मंत्री, आमदार हेमका मनवी दिल्ली. 17 ऑगस्टाक समग्र अभिवृद्धी समितीन सभा घेवन 23 ऑगस्टाक गृहमंडळी बरोबर सभा घेवन चर्चा करून त्या दिसा योग्य न्याय मेळना जाल्यार पुढली दिसा आंदोलन करची सक्त ताकीद दिला. म्हण 19 ऑगस्टाचे आंदोलन तात्पुरता स्थगित केला अशें समितीचे अध्यक्ष अक्रम खान आणि इतर सदस्यांनी ಪತ್ರಿಕಾಗೋಷ್ಠಿ घेवन कळयला. 11 ಗಂಟೆಗೆ ಬೆಂಗಳೂರಿನಲ್ಲಿ ಸಭೆ ಇಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಎಲ್ಲ ಇಲಾಖೆ ಅಧಿಕಾರಿಗಳು, ಗುತ್ತಿಗೆದಾರರು, ನಗರಸಭೆ ಪೌರಾಯುಕ್ತರಿಗೆ ಒಂದು ಸಭೆ ಕರೆದು ನಮ್ಮ ನೋಟಿಸ್ ಕಳಿಸಿದ್ದಾರೆ, ಈ ಸಭೆ ಇದೆ ಅಂತೇಳಿ. ಆದ್ದರಿಂದ ನಾವು ಈ ಹೋರಾಟವನ್ನು ತಾತ್ಪೂರ್ತಿಕವಾಗಿ 23ನೇ ತಾರೀಕಿಗೆ ನಡೆಯುವ ಸಭೆಯಲ್ಲಿ ಏನು ತೀರ್ಮಾನ ಕೈಗೊಳ್ತಾರೆ, ಆಮೇಲೆ ನಾವು ಮುಂದಿನ ಹೋರಾಟದ ಬಗ್ಗೆ ಒಂದು ನಿರ್ಧಾರ ಕೈಗೊಳ್ಳಬೇಕು ಅಂತೇಳಿ ಇವತ್ತು ಚರ್ಚೆ ಮಾಡಿ ಈಗಾಗಲೇ ತೀರ್ಮಾನ ಕೈಗೊಂಡಿದ್ದೀವಿ. ಏನಂತೇಳಿದ್ರೆ ಬರೀ ಸಭೆ ಮಾಡೋದು, ಮುಂದೆ ಹಾಕೋದು ಅವ್ರು ಮಾಡ್ತಾಯಿದ್ದಾರೆ, ನಾವು ಅದಕ್ಕೆ ಸಹಿಸುವುದಿಲ್ಲ. 998 ಮನೆಗಳೇನು ಕಾಮಗಾರಿ ನಿಲ್ಲಿಸಿದ್ದಾರೆ ಅದನ್ನು ಕೂಡಲೇ ಪ್ರಾರಂಭಿಸಲೇಬೇಕು. ಮತ್ತು ಏನು ನಿವೇಶನ ಕೊಡಬೇಕಾಗಿದೆ ಅದನ್ನು ಕೊಳ್ಳಿಕ್ಕೆ ಅವರು ತೀರ್ಮಾನ ಕೈಗೊಳ್ಳಬೇಕು ಅಂತೇಳಿ ಈ ಒಂದು ಪತ್ರಿಕಾಗೋಷ್ಠಿ ಮೂಲಕ ಸಂಬಂಧಪಟ್ಟ ಗೃಹ ನಿರ್ಮಾಣ ಮಂಡಳಿಯ ಎಲ್ಲ ಅಧಿಕಾರಿಗಳಿಗೆ, ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿಗಳಿಗೆ ನಾವು ಈ ಮೂಲಕ ಒತ್ತಾಯ ಮಾಡ್ತೇವೆ. ಇಲ್ಲದಿದ್ದರೆ ನಾವು ಮತ್ತೆ ಬೀದಿಗೆ ಇಳಿದು ಹೋರಾಟ ಮಾಡ್ತೇವೆ ಅಂತೇಳಿ ಹೇಳ್ತೇನೆ. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्याने नटलेल्या चित्ताकुला सदाशिवगडावर शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडॉर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलचे योग्य दरात प्रसार करण्यासाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्याली 1 वर्षा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.